राम राम, जय जोहार संगवारी हो। आज के नवा वीडियो में आप सबके स्वागत हे। तो हमन ला जो है कभी कभी गियर मोटर के जरूरत पड़ जाथे, तो गियर मोटर जो है बहुत महंगा पड़थे, ऑनलाइन खरीदबो तभो, ऑफलाइन खरीदबो तभो। तो आज के वीडियो में जो हमन ह गियर मोटर बनाबो, तो गियर मोटर बनाए बर हमन ला चाहिए एक ठो ये फ्रेम डीवीडी के, जो कि जो है लेंस वाला फ्रेम हरे। तो ये आसानी से जो है आप मन ला इलेक्ट्रिकल के शॉप में मिल जाही, जहाँ पे जो डीवीडी वगैरह रिपेयरिंग होथे या फिर कंप्यूटर जो शॉप है वहाँ रिपेयरिंग होथे ना, वहाँ ये जो चीज़ है वो ह मिल ही जाही, ठीक है, आराम से मिल जाही। और ये कबाड़ में रथे। तो हमला जो एकर जो मोटर वाला जो हिस्सा रथे ओला काटना है। एमे मोटर वगैरह सबो चीज़ लगे रथे, ओमे लेंस खराब रथे, एकर सेती ओमन एला अलग कर देथे। तो हमला जो एकर हिस्सा ला काटना है, तो एला काटे बर जो है हैक्सॉ ब्लेड से भी काट सकथन, लेकिन थोड़ा टाइम लगही भैया। तो हम जो है कटर से काटत हन ना, ग्राइंडर से काट देन। तो हमला बस ये दे जो दिखत है ना, अतने हिस्सा के जरूरत है, जो चरखी चरखी जो लगे है, एकर हिस्सा के जरूरत है। और एमे मोटर ला भी निकले हुए, मोटर ला मैं जो है लगाहूँ एकर बाद में। तो मोटर ला लगा लेथन तब मिलथन। तो ओकर जो मोटर ला लगा डरे हूँ मैं, हाँ, अउ हमला जो ओकर फ्रेम बनाना है, तो ओकर लिए हमला पीवीसी पाइप चाहिए। तो पीवीसी पाइप ला काटबो, ओकर जो है हमन हा यही बनाबो, का बोलथे जी, हाँ, पीवीसी शीट बनाबो। तो पीवीसी शीट बनाए बर जो है हमन ला जी किचन में जाबो, गैस चालू करके एला अच्छा से पिघलाबो। कटिंग करे के बाद जो है एला अच्छा से शीट बना लेबो। एला जो लकड़ी के टुकड़ा है ओमे अच्छा से एला प्रेस कर लेबो, एला पूरा प्लेन कर लेना है। तो ये जो है पूरा प्लेन हो चुके है, ये लगभग पूरा कंप्लीट हो चुके है। तो एला अच्छा से बना ले हन, एला एकदम जो है क्लीन हेवय अच्छा से बिल्कुल। अउ एला जो है हमला एकर ऊपर में फ्रेम कवर करना है एला अच्छा से। गियर मोटर तो, ये तो गियर मोटर तो तैयार हो गया, लेकिन अच्छा से उपयोगी कैसे बनाना, एला फ्रेम में कैसे ढालना, मोटर टाइप के दिखना चाहिए ना, अच्छा दिखना चाहिए, सुंदर। तो ओला सुंदर दिखाए बर हमन एला जो पीवीसी पाइप है ओला कट करथन। तो एला कट करे बर जो है मैं मार्किंग कर लेथों, मार्किंग करे के बाद ही कट करबो तो ज़्यादा अच्छा रही, है ना। तो मार्किंग कर चुके हों मैं, हाँ, और एला अच्छा से कट कर देथों। तो पीवीसी जो पाइप, जो शीट बनाना मन ना, पीवीसी पाइप के शीट बना, वो ह आसानी से कैंची से कट जाथे, सीजर से, ठीक है। कैंची से, हाँ, हंसिया से घलो कट जाथे, लेकिन हंसिया से टेढ़ के पिच हो जाथे, तो कैंची से ही काटना है। अब जो है एमा मैं जो मार्किंग कर दे हूँ, जो गियर रहिसे ओकर लिए, और ये छोटे से जो पुंदरू दिखत हे ओला हमला लगाना है वो गियर के ऊपर में। तो एकर लिए भी मैं मार्किंग कर लेथों, मैं कैंची से हमन होल कर लेबो। हमन जुगाड़ी आदमी हरन, ड्रिल व्रिल के यूज़ तो करथन लेकिन कम जगह में। तो जुगाड़ से ज़्यादा चीज़ चलथे हमर छत्तीसगढ़ में, तो जुगाड़ करथन ये जगह, ठीक है। तो जुगाड़ से यहाँ में जो होल हो हमन कर लेहन, अउ एला जो है जो पुंदरू हमन कहत हन, ए इंजेक्शन के जो सूजी लगथे ना, नीडल ओकर हरे, तो ओला हमन लेथन ओही जगह एकर शाफ्ट बर एला बनाथन। ये जगह हमन लोहा के लगाना चाहिए, लेकिन लोहा जो है, ये नहीं हो पाही ये जगह, तो हमन ये चीज़ के उपयोग करत हन। एकर जगह में रिफिल, जो पेन रहथे ओकर ऊपर के खोखा के भी उपयोग कर सकथन। तो ये कटिंग करेन एला हमन एमे जो पीवीसी पट्टी है ओला जो शीट है ओला में चिपका देथन अच्छा से। और वैसे ही जो है चारों मुड़ा एमे अच्छा चारों मुड़ा है ओकर जो बॉडी है ओला चिपकात जाबो और लगा के कट तो कर डरे हन सबो चीज़ ला, तो ओला चिपका जाथन जल्दी जल्दी से। तो आप मन ये वीडियो के मजा लो, एला मैं पूरा चिपका लेथों अच्छे से, तेकर बाद मिलथन। तो संगवारी हो, जात तो रहूँ, बाद में मिलबो कहिके, लेकिन आप मन ला छोड़ के जाए के मन नहीं करिस तो फिर आ गयो। तो ये मेर जो है गियर जो लगे हे, वो मेर हमन ग्रीसिंग कर देथन, ताकि जो है अच्छा से स्लिप होए, फ्री हो जाए पूरा जो हमारा गियर मोटर है वो अच्छा से। और ये पूरा बॉडी ला कवर कर देथन और सुपर ग्लू से पूरा जो है फिक्स करत हूँ मैं यहाँ। तो लइका पिचका मन तो दूरे रहो भैया सुपर ग्लू से। जे सियान मन हे, जे मन उपयोग करे होही सुपर ग्लू के, वो मन जानत होही कि एकर से का हालत होथे, हाथ ह चिपक जाथे पूरा। तो लइका पिचका मन एकर से दूरे रहो, है नहीं? लइका पिचका मन अगर वीडियो देखत हो तो दूर रहो। तो पूरा बॉडी जो है मैं हा अच्छा से लगा ले हों पीवीसी शीट से, और वायर जो है दे निकाल ले हों मैं थोड़ा से करना भुलका करके। तो ये जो है अच्छा से एला फिनिशिंग कर लेथन, ये सैंड पेपर जो है घिसे के जरूरत है ना, ओकर से पूरा चिकना कर लेथन चारों मुड़ा ला। तो चिकना मैं हा एला थोड़ा जल्दी जल्दी कर दे हों, है ना, तो हो भी गे चिकना। तो अच्छा से पूरा चिकना कर देना, वो एकदम मस्त क्या दिखत हे भाई। तो कैसे लगत हे भाई, तो हमन कमेंट करके बताहू। अब ये जो है चेकिंग के पारी है एकर, तो ये मेर जो चेक करे बर एला एक ठो बैटरी ले लेहन हमन हा, जो एक 3 वोल्ट के हरे, 3.7 वोल्ट के। तो ये जो बैटरी मैं लगा चुके हों, ये देखो संगवारी हो कैसे चलत हे भाई। हाथ में रोकत हों तभो ले नहीं रुकत हे, स्लिप होत हे। एकर जो ये है वो एकदम मस्त चिपके हे बीचों बीच, जो पुंदरू है ओकर जो शाफ्ट कथन ओला। और ये जो चेक करथन कि ये आखिर कतना लोड उठाथे, तो एला चेक करे बर जो है, हमन एक ठो ग्रीस के डब्बा ले लेना। ये ग्रीस जो है पूरा भरे हुए संगवारी हो, एमन देख सकत हो। बस थोड़ा से मैं उंगली में निकाले हूँ, कुछ जगह उपयोग करे हूँ। तो एकर वजन भी दिखा देता हूँ, ये जो है 200 ग्राम हवे। तो 200 ग्राम से ज़्यादा वजन एला मैं नहीं देता हूँ अभी फिलहाल तो, ठीक है। तो एमे उतने में चेक करथन, पहले तो चेक कर, चालू करके देखथन। तो एमे मैं धागा लपेटे हूँ, धागा से बांधे हूँ, ऊपर में जो है लपटा जी। तो जैसे ये चालू करो, देख सकते हो संगवारी हो, ये पूरा ऊपर उठत हे भाई धीरे धीरे। और अतना वजन ला उठात मतलब बहुत काफ़ी अच्छा है भाई, जो हमर गियर मोटर है ये फुल टाइट हो गए पूरा। तो एला निकाल देथन। तो गियर मोटर कैसे लगिस संगवारी हो, कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ। चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। आज के वीडियो में अतने कना, फिर मिलबो नवा वीडियो नवा टॉपिक के साथ। तब तक बर राम राम, जय जोहार।